हॅलो। हा। सामळो प्यारे भयो। वा, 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 वा। भाग नंबर 7वो। हा। हा। भाग नंबर 7वो। हा। अन भागेर नाम छ। काय कमाल। हा। समाज प्रबोधन। हा। हा। पंचरंगी कार्यक्रम। पंचरंगी कार्यक्रम। हाव। वा, वा, वा। आतेती लार तमारे हुंड्यांग, हा, जो हमारो सहावो भाग वेगो छ। वा, वा, वा। अन वोच प्रकारेती, हा, तमार अपेक्षाती। वा रे वा। हाव, तमार आग्रहेती। आणि हा, केकतल एक सातवो भाग, समाज प्रबोधन पंचरंगी कार्यक्रम। वा, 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 तमारे हुंड्यांग सादर वेवाळो छ। हा। आणि गायवाळो तमेन सेन मालम छ, से ओळखो छो ना। ओळखो छो, हा, बळीराम महाराज। गायवाळो कवी बळीराम महाराज, सावरगाव तेली। वा रे वा, वा, वा। तालुका लोणार, हा, जिल्हा बुलढाणा। वा। हा, हा। ई ओर पतो छ, मोबाईल नंबर। हा। 9049501313। वा, वा, वा। 91। वा। आणि जे मन सहकार करछ, हा, सहकारी मंडळी, बोल। हमार घरेर बारेर कोई एक छेनी बाबा। हा, वा। हा। मन झिलेन सहकार करेवाळ, हा, हमार भाईर छोरी, वा रे वा। उषा बबन राठोड। हा। हा। ऊ खूप झिलेन सहकार्य करछ। वा रे वा। ओर साथोसाथ, हा, वा। हा, कमलबाई शिवाजी पवार, हा, एक मार भोजाई छ, वा। ऊ बी झिलेन आज सहकार्य करछ। आणि ओर साथोसाथ हमेन संगीत द्याळो गजानन भाऊ पवार। कोण सारी तो लोक ढोलकी वजाळो। वा, वा, वा। कोणी सारीच परिचय हरी क्रांतीम छ। हा। कोणी? वा। ओर साथोसाथ, हा, हमार कमलबाई मालक शिवाजी पवार। हा, वा। थाळी वजान सहकार्य करो छ। हा, वजाओ। कोणी? ओर साथोसाथ, हा, हमार डायरेक्टर, क्या इटेरो डायरेक्टर? हा। जमाई, कोणी? वा, वा। कती बी हमेन झिले जाजो नंबर डायरेक्टर करना के जाओ। हा, डायरेक्टर। कोणी? हा। ओर कृपाती, ओर मदतेती, हा, कती हमेन दाबी दाबी जाओ। चलो महाराज, चलो, चलो। दाबी। तो हमार क्या इथे डायरेक्टर, हमार जमाई बबन धोंडू राठोड, वा, वा, ओर बी खूब हमेन आग्रह छ। हा। जर जन कती कार्यक्रम छ, वा, जन हमार एके मेळेती, हा, हाव, चालू करतानी ओर साथोसाथ, हा, जो मार गुरुबंधु छ, हा, हा, हमारो भाई माती मोठो, ओर सत्कार। वा, वा, वा। हा, ओर सत्कार हमार डायरेक्टर बबन धोंडू राठोड फुलेर हार घालन करो। सेवालाल महाराज की। हा, ओर साथोसाथ हमार भेनोई। हा। हा, शेषराव भाऊ राठोड, ओर स्वागत हमार शिवाजी पवार करावं झालकर। लाल महाराज की जय। अन लगेच आप कार्यक्रमेन सुरुवात व्हाव। हा, येर नंतर मग गायवाळो तमने मालम छ। मार स्वागत, मार स्वागत गजानन पवार ढोलकी वादक। हा, फुलेर हारेन। हा, स्वागत करावं। उठे 1.5 घंटा लागत, पळो आऊ। ऊंचे तीच करणार। हा। फेकन देना, फेकन देना, हा, फेकन देना। महाराज की जय। आओ, यादोनी, यादोनी, बाबा लाल राव। यादोनी, यादोनी, सेवालाल राव। यादोनी। करवा आवगो। हो, आंगी आवगो। कतरी गाडी जाती होती ओर कन। बाप रे, भकम करन केतो तो तू। अन सेवा भाया कन। काई छे के लागो। गर्व। गर्वच कोनी। रामे कन। गर्व वेतो। किदो। हो। कृष्ण भगवाने कन। हो नी। पण नरसिंह दादा कन जरसेक जादूर गर्व आवगो। आवगोच ना, आवगो। अन छोरा दिकर्यान केलागो। गाडी किती आवे ती करता आवगो। नरसिंह दादा गर्वेती हासो, छोरा दिकर्यारो घर कर नाको नास। केरो किदो? दुसरेरो। चिंगऱ्या छोरा। वोन दुसर कोनी देखाय कोई, ओर घरेम देखाय कोनी। कोनी बाबा। तो वो वेस्येमाई आपणेन बाजून रहायच। जरूर। ई भजन कसो होत? भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येणे. हा, ओर सारूच बाबा, ओन केते संत कृपा झाली, इमारत फळाली, इमारत फळा. कथाई वर संत गत संत. तोन हाक मारू सगुणाभाऊ. केर बानी रखाडी? जेतालाल महाराजेर बानी रखाडी। जेतालाल महाराज निंदेम सोतो सोगो। सुतो सुतो सपनो आवगो। सपनेर माई मुंडे माईती वाचा निकळे। पाणी मांगो, पाणी मांगो। सामका याडीना। ओ वाचा सामका मातोसरी सामका। गिलास भरन लियाई। जेतालाल महाराज नींद लागी। वठाडी कोनी? वठाडी। आपणी बाई काई करिया? पाणी लाईन लगाडो जिन मन हुबरे खाड़ कोनी। सामकी याडी उठी कोनी, जेतालाल महाराज वठाडी कोनी, धक्को कोनी लगाई। मार मालक निंदेम सुतोच बा, एन वठाडी तो पाप लाग जाए। जन जन नींद जागी। सारी 4 वाजे ताणी जेतालाल महाराज निंदे माईती उठो जेताणी सामकी याडी ओर पगे कन गिलास लेन हुबी, गिलास लेन। बाबा हो, जरा म याडी केरार येतो, वसे काम करू लागत, वसे काम करू लागत। बदो वाणी माई ताकद रहता, वो शब्द माई ताकद छा। सतेरी वाणी, आपणे माई छेनी काई ताकद? कोनी। संतेर वाणी ताकद कतरी जोर माई। मारी बापुरी मारी बापू। केन केगो? आपणे वोर समाजेन केगो। मार गोरमाटीर दकान रिय कती। कमाये पिसा। पण गोरमाटी छ? का छेनी? कळी वात छी बाहेर कळी? कोनी, रपिया कटोरो पाणी वक्याळ गोरमाटी समारो आंग चाले, 300 वर्ष लागे। अन दाम देन फुटाना, अरे तम दारू देशी दकाने जाव, रपियान 13 चणा देईन को, जा। मळेवाळ छेनी, वसो समय आवे तो समय आये। पण वरे सारू, नीत नेमी तम करो हरिरो भजन। ए, बलायो, ए, याव जायु केगो भाया हाक मारियो जना। वजी केगी मारी भाई। साबेरी वाली भाई। ए, एकी रे काळ दोले गिर माई माना। अरे खोटे काम मत करो बगड़ शाना। समाळाला मारी भाई। साबेरी वाली भाई। हो, एकी मत छोड़ो, एकी माई राम। बदी माई वेळा कोनी लागे। आछो करेन वेळा लागच पवार, शिवाजी पवार। घर बांधेन वेळा लागच। काई आछे कार्य करेन वेळा लागच। भला काम करेन। भलान काई करू लागच? काई। ऊ वापर मत या। वेळ लागोन काई करे का, पण आछेन करू लागच। ओर सारू संत कसे बाबा। काय? एक एक येवनी मग लागे वारा, मानवाचा पशु का तो पण नया हो, नर का कुछ न हो, नर ने करणी किया तो, यार करणी करणू पड़े, करणी करणू। पण सेवा भाया, आपणेन भगवान काई कमी कीधो? काई रे? मुख दिनो, कान दिनो, हात दिनो, टांग दिनो, सारी वातच। हुबो कीधो। हा। बळद आडो, छेळी आड, ई मनक्या हुबो। पण मनक्या हुबो। पण बळद जको सरळ चालत नी, हुबो मनक्या आडो चालत। आडो चालत, बळद सुधो सरळ। अरे वन हानू काई करणो छी रे? हा, हानू। तू मनक्या हुबो छी नी? हुबो छी। पण आडो का चालत छे? का की येन कळे नी मग कोण छे जको। पण आडो चाले, आडो पण जर मनक्या जर सडक्यान चले बा, बळद छेनी चलो जाव। हा। आणि मनक्या हुबो मनक्या जर फिरलो, हा, तो वाटेन आडो चाले। आडो चाले। हुबो रे सांग करोज। कळे। हो, नी हाई जिंदगी, हा, ई पुन्हा मळेनी, पुन्हा। कथाने पूज्य सिंह महाराज भजन केंद्र। हा। राम भजन मुख तीनो, मुख हरि भजन। राम भजन मुख। खादो पीदो सुखेती सुतो बाबा। खादो पीदो सुखेती सुतो। नागा जमानो खोलो गोवाला भोगा। राम भजन मुख दिलो गोवाला भोगा। जय मुखे हरि राम जय। राम भजन दिनो कोमल मुख। हरि भजन दिनो। वा, वा, वा। ककोने, हा। खादो पीदो सुखेती सुतो, नाक जमानो खोयो कोमल मुख, हरि भजन, हरि। पण ओरे सारू वेळ थोडी छ। हा। ईश्वरसिंग महाराज केला, लाखो येवनी पाप कट जाए। हा। भजन करे एक घडी, जीवना पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। पण ओरे सारू अनमोल किमती एकला भगवान देना को छ। वा, वा, वा। जी जीवना छ अनमोल रा। हा, हा। कर लियो। हा। का कोनी? हा। इचारो जको माईक मोल कर लियो पिसाती। पिसाती। खेतारी कतरी लीधो। पण हाई जीवडा अनमोल छा। अनमोल। हाई येर किंमतच वेनी। वेनी। सांभळे काई येर अतरा पिसाती लीधे करन? छेनी, छेनी। कोनी, येर कतरी किंमत छा? हा, येर किंमत कोई काढे कोनी। काढे नी। सोयाबीनेर किंमत काढिया, रुयेर काढिया, सोनेर काढिया, पण येर किंमत आबे ताणी कोई वेनी। पण ई किंमत येर वेनी, पण येर मटी मत घालो। घालो मत। ई जीवडा छे अनमोल रे, मीठो मीठो बोल। हा। ई आब जो मळगो पुन्हा मळेनी, अब तरी आंखी खोल, अब तरी आंखी खोल। हाय जीवडा छे अनमोल, मीठो मीठो बोल। आब जो मळगो पुन्हा मळेनी, अब तरी आंखी खोल। आब जो मळगो पुन्हा मळेनी, अब तरी आंखी खोल। ए, लाखो कीधो चतुराई। बोल भाई बोल। सुख मळेवाळो छेई। सवार करे रो आजकाल ये। ए, मत घालो का बोला। बोल भाई बोल। ए, मीठो मीठो। ए, ढेर लाखो कीधो चतुराई। बोल भाई बोल, भाई बोल। सुख मळेवाळो छेई। सवार करे रो आजकाल। ए, मत घाले का बोला। ए, तारो जीवडा छे अनमोल। देखनी मनक्या। कतरा हुशारी करे जीवने। हो, हुशारी। कती लाभ यश आहे, हा। कती धावपळ, शाबास। लाखो चतुराई करत। करत। लाखो कीधो चतुराई, सुख मळेवाळो छे। अरे सवार करेवाळो आज करला। आजच करला। ये जीवनेर माई। हा। सवार वेळ चली जाय। हा। सवार घडीरो भरोसो नी येड्या। छेनी, छे। अरे जेर घर गोपीचंद राजार घर कतरी भी इस्टेट रा। हा, पण टोकली रडगी महाराज। याडी के लागो बेटा। हा। अरे एकला तू गुरु करला। वा, कर। जणू के लाग याडी ना, हा। 16 सैनी 1200 राणी जिया, हा। मन 12 वर्ष ये राजवाडो करे तर। वा रे वा। जण याडी करी बेटा, हो। पण घडीरो मनक्यार शनेरो भरोसो छेनी, शनेरो। तू 12 वर्ष केरो जी, हा। आई राजधानी 1200 राणी छोड के लागो एकला, वा, वा, एकला गुरु करला। करला। तार बाप लोकचंद राजेरा तिन्ही तालेम नाम रा, हा। पण एकला काळवण खागो, खागो। फरन जागोच कोनी, जागोच। ए, 84 रो फेरो। ए, थारा तारी हारो। बोल भाई बोल। मनक्या जन्म यारो, परिवारो दोन सहारो। मनक्या जन्म ए, कोनी लागो मेरा मीठो। 84 फेरो। फेरो। लक्ष 84 भोगुनी। हा, हा। जन्माला प्राणी। वा, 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 वा। हानी केली। हानी केली। अतरा फेरो करन आयसा, आयसा। आणि हानी मत करो। ई वेळ मळेनी। मळेनी। अरे जवानी रे का रंग चलेगो। आज दिखा रे सवार तक आगर भरोसो छे? काई भरोसो आपणे हाते छे। वळ जाया। हा। पण खेरू वळ जाव छ। चलो। फरारी मार जाव छ। मार जाव छ। आई नी बाबा, ई असो आपणो मनक्या जीवन छ। मनक्या जीवन छ। पण करताणी वनी भजन पूजन करे सारू। मनोरंजन छे काई? छे, छे। काई, काई तलब छ? छे। अरे कोण? ई तो हितेर जागृत करे छ। वा, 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 वा। छेनी रे भजन शान शोकेरो। अरे भाई। छेनी रे भजन शान शोकेरो। नाल वाजरी। येम पुरी चुकारी हेतो। हा, ई हानू वजाणू लागन महाराज। ओन नातो चायनी केरी याद जाते रो। चायनी, चायनी, चायनी। ककता रे स्वार्थी कसो ताही तेरो। ककता रे स्वार्थी कसो ताही तेरो। छेनी रे भजन शान सोतेरो। छेनी रे भजन शान सोतेरो। ए? करला रे स्वार्थी कसो ताही तेरो। करला रे स्वार्थी कसो ताही तेरो। अरे। दास बळीराम महाराज। दास बळीराम महाराज रे यादवन मारे। तार चरणा पसार झोली करो वन मारी। जनाई सेवा माया पावे। अरे वा, एन का ढोलकी। एन का महाराज, एन का ढोलकी। एन का भजने बता, हमार गुरु बंधु। चार दिन तो आसे कर लो। हमनेन ज्ञान शिकायवाळो, हा, ज्ञान शिकायवाळो। भजन पूजन शिकायवाळो। ककोनी? अन हमार जीवनेर प्रगती करायवाळो। हा, हमार गुरु शेरो, हा। जयरामजी महाराज, वाह। धन्य समझ हम धन्य उपकार छो। वाह, मोठे। हा, ओर सामुती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू विषय सुरुवात। शाबास। सेवालाल महाराज आशीर्वाद। आशीर्वाद। हा, आणि भजनेबद्दल, हा, वा। हमार भाई, वा। गजू बुद्धा पवार, वा। रायसन, कंट्रू रायसन दुकानदार, हा। ओर सामुती 501 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू विषय सुरुवात, वा, वा, वा। सेवा भायार आशीर्वाद। बोल। हा, हमार डायरेक्टर, वो नाम डायरेक्टर पण लागे झाम, हमार जमाई। हा, बबन धोंडू राठोड, ओर सामुती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू विषय सुरुवात, सेवालाल महाराजेरो आशीर्वाद। आशीर्वाद। करतानी ईश्वरसिंग महाराज के लागो। काई को? लाखो यवनी पाप कट जाए। हा, हा, हा। पछ काई करी? भजन करे घडी। कुणस घडी? आवी बाई जको। हा, घडी कुणस? जत्तानी जवानी छ। जबर लग करला। भजन करला जवानी मा बुढापो। हा, बुढो बनावच रे बापू। काही कमी नाही। बुढापणे भजन करतो आहे नी। भजन कर भरी जवानी मा, हा। बुढापो काही कमी छे। भगवानेर नाम लेल भरी जवानी मा, वा। बुढापे मा तमाखून मोताल वे जाव छा। दे यावच कोण दे रे करा दे। मांगणो लागे छ। हा। जरा ताणी सत्ता छ, वा। ओते ताणी सारी वात करणं, पण सत्तार वात काही तोल मा। करे क। जते ताणी तारी उमत छ मनाक्या। ओते ताणी सोना कीमत छ रे मनाक्या। ए ओते ताणी सोना कीमत छ। काय केलं भजन? काय केलं भजन? भजनच कसं? जते ताई तारी उमत रे मनक्या। ओते ताई? ओते ताई तोन किंमत मळे। पछ ठोकर खाऊ लागत। हा, पछ मळेवा छेचा। मळे? मळे पछ। कोणी मळे नी बेसन बाटी? हा, मळेवा छे। जते ताई तार माई शक्ती छ, जते ताई ताकद, ओते ताई तार किंमत छ। हा। ये तो बुढापणे मा। हा। कोई छेनी। जते ताई तारी उमत बेटा बोरी सारू भारी किदो मरम। करतानी बाबा, हा। ये भजने हुलेम आये हुए हमार सारू, हा। वक्ता, हा। प्रेमेती, वा। एकमेकेर जीवाळा, हा। का कोनी? वा, वा। हा। काई जाऊ कुंडाना भाऊ ना? विनोद। विनोद भाऊ सौदर। हा। हा, विनोद भाऊ सौदर, वा। वोर स्वागत, आजेश बळीराम चव्हाण, हा। फुलेर हार लेतानी स्वागत करावं। सेवालाल महाराज की। अन वोर साथो साथ, हा। विनोद भाऊ सौदर, हा। वो फुलेर हार लेतानी आजेश चव्हाणेर सत्कार करावलो छ। सेवालाल महाराज। आणि दोन काई केर छा? काई केर छा? मनावर यारी दोन। ए बाबा। मनावर यारी दोन। जाणो बाबा, मनायो बेटा। हो। करतानी कत मनावर यारी दोन। बाप मनायो बेटा मान। बेटा। बाप काई केरो छा? दारू वाळे सोबत चालू कोनी। ए सोबत चालू रा, दारू पीऊ कोनी। पण वा काई करे लागो, हे आई? पिये लागो रे। तारो बाबा मनायो बेटा मनायो रे यारी दोन। हो, बेटा मानजो, कठाई कथा दारू वाळे सोबत जाणू कोनी। हा, सोबतेम जाणू बेटा, दारू पीणू कोनी। पीणू कोनी। पण हमारा बाप सोबतेम जाय पर छोड़े जा? छोड़े। पण याडी केन मनाई दे? एके शब्देम बेटा मारगो, जेर घरे 14 चौपडी राज्य छा, वाह। जेन गोपीचंद राजा कछा, कछा। जेरी 1200 राणी छा, हा। जेर घरे 1600 सैनिक छा। अरे वा, वा, वा। बाप न रेता याडी एकच केला। काई की? याडी मनाई देका गोपीचंद। गुरु करला बेटा मानजो देनारा। न गुरु करला रे। हो, हो, छोड़ दो। कथा कथा। याडी मनाई गोपीचंदेना। वा, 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 वा। मानगो बेटा, हा, जेना मानगो। 1200 राणी, 16 सैनिक, हा, 1200 राणी छ। वो मानगो बेटा। बेटा याडी वातेन मानगो। वातेन मानो, वातेन। गुरु कर लीधो। गुरु कर लीधो। अबे ताई तिन्ही तारेम नाम लेगो। नाम छ नाम। हमार सुपुत्र काई करे छा? काई करे छा? काई करे याडी? हा। पता वाळे सोबत चालू कोनी। सोबतेम जाणू बेटा, पता रमणू कोनी। अरे भाई। ई तो रमे लागो रे, याडी तो। ए बाबा, अरे तबलिया, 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 ढोलकिया। मनावा रे, याडी तो। ए बाबा। हा, कथा केते? याडी केन मनाई वजी? केन मनाई याडी? वा, वा। साधू संत केते बाबा। काई के? एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वाला। मानवाचे। बाटी बेटा याडी मनाई, पता वाळे सोबत जाणू कोनी। जाणू कोनी। सोबतेम जाणू बेटा। हो। पता रमणू कोनी। पता रमणू कोनी, छेटी ती देखू कोनी। पण बेसेन को तो लगे रमेन। रमेन लग जाओ, रमेन बेटा। पता रमेन कुण को तो? कुण को तो? अरे पता ना। हा। धर्मराजा कृष्ण भगवान के लागो। काई को? अरे धर्मराजा, हो। सारी बात करेस। हा। पण पासा रमेस मत दुर्योधने सोबत। रमेस मत के लागो, रमेस मत। पता करा दिया है समाजेर माई। हा। पाची आणि पांडव। हा। डाव रमो दुर्योधन। वा, वा, वा। पाची पांडवे राज्य जीतलेगो। जीतलेगो। पाची पांडवे राष्ट्री राज्य जीतलेगे। लेगे, प्रथम लेगे। जीतेर बादे। हा। पाची पांडवे जळीम लाखो लोक में साडी खिचे लाग, नगमी करे लाग। खिचे लाग, केर पाई? वेसनेर पाई। पत्तार पाई। पत्तार पाई। द्रौपदार साडी खिचेला। हा। जन द्रौपदा मार भगवानेन हाक मारी। कृष्ण भगवान। कृष्ण भगवानेन हाक मारी, भगवान। हा। तार बिना तारेवाळो कोई छे, तार मार लाज बचायवाळो कोई छे। जगत जग पालन करेवाळो कृष्ण भगवान। वा, वा, वो बाई तुकारी सांभळगो। हा। अन बाईन कपडा कोनी काढे दिनो। वा। लाख लाख रुपया साडी मार बाई दिले पूजायो। वो पताती सावध रो सावधा। काकी वेळ पुन्हा मळेनी। मळे। याडी बाप जन्म दिले आपल्याला। हा। जन्म फुकट कोनी आयो। हो। जन्मातील याडी बाप। लाखो गुणोची देवा। मरा जाए रे बाप। करो तो बापे बाप, मरा जाए रे बाप। करो तो बापे बाप। जन्मातील याडी बाप, लाखो गुणोची देवा। मरा जाए रे बाप। अरे हमार बाई देखे सार दन कळशी वठा माथे। वठा रे। बोझ आयगो गज। वठा। अन वो याडी बेटे बोसी रे। बेटे। 9 महिना 9 दन याडी बोझ गर्भे माई बोसी। ए माई। याडी दुख तारो सोसी। वा, वा। माता तीजो गुण थाप, लाखो गुण। अरे बीर मळ जाय कधी? कधी बीर मळ जाय रे? छेनी जको वात मळ जाय बा। पण याडी बाप जगाने मळेवाळा छे। जगाने छे काय हाते। याडी सरीकी याडी मळेनी, बापे सरीको बाबा। हा, वा। करतारी ना दीवानो कामेरो फूला धाबा। ए वा रे। माता तीजो फूला धाबा, लाखो गुण। करा पछतावा आवछा। मर जार बाद। याडी। अन बाप। याडी केनी कोई। कोई की। डोकरी। डोकरी कर डोकरी। हमार तो बारीक बारीक डोकराच मार दी छे। तमार नाम डोकराच पड्या बताव। हा, बोला, हा। पण या करण कोई कथा? कोई की। याडी बापेन खराव मत। खराव मत रे। काई खालं तो शिळी बाजी। खालं। पण खालती काई या। या खालती। अन पिलतो काई बा। पिलती काई या। तरी याडी बापेन पेट धाप जाव। बम जाव, बम। पंजेरी मत खराव। हा, बस। पण खालती काई या। पण खराव करा, खराव करा। याडी बापेन करा खराव। करा खराव। कबेल करा। जना मुंडेम कोल जायनी भाऊ। मग लाडू लाय चुकच। दात पर गेले मग हाडका लाय चुकच, दात छेनी रे। अन पगार आहे काय करस कधी आप तू? पगार आहे कुछ नहीं बताओ, वो ठाण खाई कधाईच कथा। हा। आर नऊ नारी रो दूध पराई। नऊ नारी रो दूध पराई, याडी तो ना नारेली। सुख मारे गाई तो ना वेला पारे। अरे भाई वाह। माता तीजो फूला धाप, लाखो गुण। केरी जन बेटा कतरा येला दिरो। शिवाजी पवार। बोल, बोल। याडी मरगी। हा। जन बेटा। काई किदो? कुरो। बेटा रोज काई वो को करो लोक मुंड्या। हा, लोक मुंड्या बोलतो। काई याडी बाप बेटे। अरे याडी बाप। हा। शिवनीम ते कोणी आपण भजन केलं। अरे वात मत कर रे। महाराज, बाप कता? दिले काटा। मर जार बाद बेटा काई वो खेची रो बा। फायदो छे, फायदो छे। वर जळी काई वो खेची रो। अरे राम रे। अन जीवते ते याडी बाप कधी होतो? बोले कोण रे? मुंडेती कोण बोले? अन आप काई वो करे तो आप काई फायदो नाही, काई फायदो? वेळ चलेगी वेळा। अन वेळ पुन्हा आये नी, पुन्हा। अन याडी बाप तार घरे रेताणी कोण जर घर स्वर्ग बणार विये। हावा। कधी मत जो पंढरीन। कशाला जातो दूर येड्या। हा, घरीच पंढरपूर। ही तोन स्वर्ग जर घर बणार विये तो कधी जायचं? जाय काम छे। कधी बी? कधी जाय। पंढरीना? छे। कारण ते संत जन को चाहिए माया छोड़ अभिमान। वा, वा, वा। एक एक पाय आगे बढ़े तो कोटि कोटि। पण काई कळा की स्वर्ग जर बणार विये आपल्याला घर। बणार विये तो स्वर्ग, स्वर्ग में देव जर एम लार विये तो। हा। देह विकार आत्मा विषबारा। देह विकार। चार सुगी लागो दुगी गाई जगेरा। अरे ओ तू मुरबी गालो सारी तोन करा। वा, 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 वा। तोन दे तू यावा। अरे धमक्या, धमक्या, धमक्या। देह विकारा, आत्मा विषबारा। चार सुगी लागो घरा लागो दुगी। बोल भाई बोल। चार सुगी लागो दुगी, ई काई ते खेळा। देख रे और हाते अरे वो तू मुरली घरो सारी दोन का। बोल, बोल, बोल। ओ ना ते तू यावा। सारी घरच भक्तीम लागो हमाऱ्या। भक्तीम लागो लागो, कजा शेन न भक्ती मार्ग तमार घरे मात भक्ती फेरी निकळ री जा। नानक्या मोठेच भक्ती लार लागे। भक्ती फेरी जाते लागे। वो तो भजन करे छे काई वो हमारो। अरे भक्ती, भक्ती काय डालर 100 रुपया भक्तीच काय माथे पे हिंडे छे काई हो। सारी कथानीच कथा। ए भगवंता, ई देह विकार छ। वा, वा, वा। देह विकार महिन आत्मा ईश्वर। ईश्वर। बण जाओ तार घर। हा, बणाला मंदिर। स्वर्गेम काई छेनी, मंदिरेम भाटार मूर्ती छ, देख लो, शेन काई मंदिरेम। वा, वा, वा। सेवा भायान जो भाटार मूर्ती। हा। पण ये घरे में भाटार मूर्ती छ, साक्षात मूर्ती भगवान। हा। ये घरे माई साक्षात याडी बाप जीवते। वा, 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 वा। आणि याडी बाप देव। देव। पण जीवते ते भाटार। जीवते। जीवते देव ते मंदिर भाटार मूर्ती लगा। हा। म्हणजे घरे मंदिर बणाला आणि जीवते याडी बापचा सेवा करू कर, वा, वा। तारे नाम नाही जाओ, नाम आवे। जावे। मी तो आपण काय केलं? चार सुखी कर्मी भगवान काय केलं? हा। चार सुखी लाखो दुखी, ई काई खेळ। वा, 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 वा। घडे वाळो तू मूर्ती घडो, सारी तोन कळ। वा रे वा। भगवानेन देतू आवछ? होटो। होटो। रावणेन दिनो आणि होटो। लिदो। कोणे? हा, दुर्योधनेन दिनो आणि होटो। लिदो। कोण देतू आवछ? होटो। अरे मग भारी कमा लिदो, कोनी कमायो? एके क्षणेम भगवान होटो। लेलच। हेच राजा, तोन देतू आवा। ए स्वर्गे। स्वर्गेम काई एक छेनी। हा। पण आपण मिरजेम जन्म मळगो तो स्वर्गेम जार घाई मत करो। घाई मत करो। वा, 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 वा। मत जो ढूंढना कधी। वा, वा। स्वर्गेम देव विचार करायचा, मिरजेम जन्म झाला। बोल भाई बोल। मिरजे सरीको सुख सवा छेनी स्वर्गे पर। हा, हा, हा। मत जो ढूंढना कधी। स्वर्गेर देव विचार करे तो मिरजेम जन्म धर। ये भजने बद्दल, हा, हमार भाऊ, हमार भाईरो बंधू सुदाम भाऊ चव्हाण आणि ओर साथ साथ विनोद पवार। कोणी? विनोद पवार फुलेर हार लेताणी सुदामेर स्वागत करे, म अतरी इच्छा करू। आणि ओर नंतर सुदाम फुलेर हार घालताणी विनोद पवारेर सत्कार करिये। धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। बाई छ लक्ष्मी, तारो भिया छ ईश्वरा। चारी धाम तार घरे तारा काली माता परा। याडी कन शक्ती छ। बाई छ लक्ष्मी। वा, वा। हम जको लक्ष्मी बाहणीन केरे। बाहणीन कोई बाईर पगु पडेर पाळी। पिसान लक्ष्मी केरे। पिसान लक्ष्मी। बाईन ठणकारे। बाईन ठणकारे। काय की? फायदो छे। हा, वळण केरे। लक्ष्मी बाई रे बाई, हा? लक्ष्मी पूजन। वीस, बाहणी जर लक्ष्मी रेती तो पिसा, 20 रुपया लक्ष्मी मळच काई? मळे। 50 रुपया लक्ष्मी मळच काई? मळे। हा? हा, हा। 50, 50, वरच पूजा करू का आपण? अरे, 50 रुपया लक्ष्मी मळेनी? मळेनी। बाई छ लक्ष्मी, तार भिया छ ईश्वर। हा। ऊ लक्ष्मीच खर वात। खर। अरे चारी धाम तार घरे चव्यानो बार कधी मत फरा। फरेरच काम छे। याडी कन शक्ती छ। बापे कन भक्ती छ। बजाव तार घर बणाला मंदिर। बजाव तार घर बणाला मंदिर। देह विकार आत्मा। बजाव तार घर बणाला मंदिर। दास बळीराम महाराज। कथाई वने संत कथा। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। ए, दुखे दुखे महाग मारू बोबडी दा बोलिया। तारे बिना समाजेरो कोई छेनी वाली। टाळो माता गोरे भाई। साई वेजो रे भाई। ए, दुखे दुखे महाग मारू बोबडी दा बोलिया। तारे बिना समाजेरो कोई छेनी वाली। ए, टाळो मत गोरे भाया, पौराती आजो साई वेजो रे। साई वेजो रे भाया। आओ, साई वेजो। आज रोज केलं, महाराज खेळ म्हणून केलं भक्ती। एका भक्तीम प्रेम वाढगो नी। हाव, मनक्या काई करे तो मेळ लागेनी करता करता। साई वेजो रे भाया पौराती आजो। हमारे समाजेम आजाने साई उतराज कोनी। ए हाक मारो चूरी भाया समाला तुकारी। ए सागरे माई मारी ना धोखा करी। ए धको मारा दे भाया, पौराती आजो साई। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई हाक मारो चूरी भाया, साला तुकारी। बाबू सागरे मारी ना धोखा करी। ए, धको मारा दो भाया, पौराती आजो साई वेजो। ए, साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। ए, धरती सातेर मार्ग मागी पाणी गोदू गोदू। परान बोलो जातो रोजू रोजू। दया करा रे भाया, पौराती आजो साई। ए, साई वेजो रे भाया। ए, धर्मी साथे मार्ग मागी पाणी बोधू बोधू। ए, कंठी परान बोलो जातो रोजू रोजू। ए, मारा दादा रे भाया, पौराती आजो साई। साई वेजो रे भाया। ए, दासबाली राम मारा रोजा बेगरा यारो रिया। तारे बिना प्रभु तू बड़े वालो झोली। झोली भरा रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई वेजो रे भाया, पौराती आजो साई वेजो। साई वेजो रे भाया। हा, झिलकरी पूछ लागडी छू, हसरे छू। अतरा हसू आवत काई, यूट्यूब चालू छे, भीत पडेनी। कथाई कथा धर्मी साथे मार्ग मागी पाणी पोतू पोतू। पोतू पोतू मार्ग। कंठी प्राण ओरो जारो देख रोतू रोतू। हा। कथाई वर संत कथा। उतारा बोल। हा, कथाई साधू संत। कुण वधारो साधेरो वाजा वाजी। अन भाव। जय सेवालाल। हॅलो, हा, अभी भजनेर कार्यक्रम आणि ये भजनेर कार्यक्रम आहे, ही उपस्थिती मंडळी हमाप प्रेम कर्याळ, एकमेकेती जीवाला रेवाळ, हमने प्रेम कर्याळो, कनेती जीवाला द्याळो। विनोद सौदत, ओर साथोसाथ, काही झालं? विनोदच चोर। हा, विनोद भाऊ पवार, अजय चव्हाण, सुदाम चव्हाण आणि ओर साथोसाथ, हा? मच्छिंदर। हा, मच्छिंदर चव्हाण। चव्हाण आणि ओर बादेमा धांदलवाडी हरिभक्त परायण तारूबाई। उवात आई हुई कार्यक्रम सारू ओर गळेम फुलेर हार घालताणी, हा, मार जो धर्मपत्नी शालूबाई, ऊ हार घालताणी स्वागत करिय। सेवालाल महाराज की जय।